हेलो नमस्ते प्रणाम का हलवा कैसन बन जे भैया सभे रउआ सबके स्वागत बटे विश्वा शक्ति फिल्म्स में। रउआ सबके बीच एक बार फिर से हम हाजिर हो चुकल बनी एक और नए दमदार अपडेट के साथ। रउआ सबसे अनुरोध बा कि वीडियो में लास्ट तक जरूर बनल रहम, काहे कि वीडियो बहुत ही खास बटे। रउआ सबसे अनुरोध बा, अभी तक रउआ सभी चैनल पर नया बानी जा तो चैनल के सब्सक्राइब कर लीजा और बेल आइकन के दबावल ना भूलम जा। चली जा हम वीडियो के आगे बढ़ावत जा। रउआ सभी के बीच आज सुबह 6:30 बजे ग्लोबल म्यूजिक यूट्यूब चैनल पर एक बहुत ही सुंदर प्यारा दमदार लोकगीत रिलीज हो चुकल बा, जवन गीत के बोल बा जाए दे पगली रे, जेकरा के गैले बाड़े भोजपुरी के सुपरस्टार जेकरा के रउआ सब कहल जाए हिट मशीन गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी यादव जी, और उनकर साथ देले बड़ी भोजपुरी के बहुत ही खूबसूरत गायिका प्रियंका सिंह जी। और ये गीत के लिखले बड़े हर बार की तरह इस बार भी रउआ सब के चहेता गीतकार कृष्णा बेदर्दी जी, और म्यूजिक से सजेले बड़े आर्यन शर्मा जी। अगर रउआ सब अभी तक ये वीडियो के नहीं जा देख ले तो ग्लोबल म्यूजिक यूट्यूब चैनल पर जाइन जा और गाना के भरपूर आनंद ली जा। गाना बहुत ही सुंदर बा, साफ सुथरा बाटे, मस्त बाटे। रउआ सबके हमारे वीडियो में बनल रहे खातिर धन्यवाद। मिलत अंजा अगला वीडियो में, तब तक खातिर जय हो भोजपुरिया समाज।